ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनास लसकुस यानाच्वना जि ज्याझ्वः न्ह्याकामि अनुप शाक्य। नेवाःतय्गु छगू ऐतिहासिक बस्ती हरिसिद्धि वा जलदेय। अले थुगु देय्‌या आस्थाया केन्द्रबिन्दु जुयाबिज्याःम्ह हरिसिद्धि भवानी वा जलदेवता। दँय्‌दसं जलदेय्‌या प्याखं नं थन हुइकेगु यानाच्वंगु जुल। दँय्‌दसं निन्हु अथे धयागु यःमरि पुन्हि व होली पुन्हि खुन्हु हुइकेगु थुगु जलदेय्‌या प्याखं। अले 12 वर्षय् छकः मू प्याकेगु धकाः गु न्हूदाः यायेगु कथंया ज्याझ्वः जूगु जुल। जि नाप दी हरिसिद्धि उच्च माविया पूर्व प्रधानाध्यापक लिसें आः थुगु हरिसिद्धि खः, गु जलदेय खः, थनया संस्कृतिया विषयलय् वय्‌कलं यक्व हे खँ स्यू, छम्ह व्याख्याता खः, वय्‌कः लिसें खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा, धर्मगोविन्द महर्जन सर जि नाप दी। ज्वजलपा सर। छिकपिन्त नं ज्वजलपा दु। हरिसिद्धि भवानी द्यःया प्याखं वा जलप्याखं नं धाइगु जुल थुकियात। दँय्‌दसं चाहिँ थुगु प्याखं हुइका वयाच्वंगु जुल। भचा थुगु प्याखं गुबलय् हुइकीगु खः, अले थुकिया विशेषताया विषयलय् भचा धयादिसँ। खास यानाः हरसिद्धि भवानीयागु प्याखं खः। उइत चाहिँ हरसिद्धि नाट्य धकाः नं धाइ। र उइत झी नेपाल भाषां जलप्याखं धकाः नं धाइ। र थ्व खास यानाः विशेष रूपं थनिया थ्व यःमरि पुन्हि व फागु पुन्हि निगू चाहिँ जात्राया रूपय् मानय् हनीसा थ्व जात्रा ब्वया। जलप्याखंया विशेषता धायेमाल धाःसा छु खः? जलप्याखंया विशेषता धायेमाल धाःसा थुकिया खास यानाः थुकिया मूल विशेषता धयागु चाहिँ थ्व 12 वर्षय् छकः पुनर्ताजि यायेगु जुइ, अथवा चाहिँ थुइत हानं जागरण यायेगु हरेक पक्षं नं, र द्यःया कलेबर फेरे यायेगु हिकेगु जुल। अथें तुं देवगणतय् मूर्ति चाहिँ रंग बदले यायेगु, रंग छायेगु जुल। अथें तुं छुं ज्या स्यन धाल धाःसा, मूर्ति छुं ज्या स्यंगु दःसा दय्केगु निंतिं अझ म्हय्पिं चाःहियाः व दय्केमाःगु परम्परा नं दु। अले थुकिया देव कलश खास यानाः छगू विशेषता, मेमेपिं द्यःपिनिगु चाहिँ स्वरूप दु, तर हरसिद्धि भवानीया देवीया चाहिँ खास स्वरूप मरु। थ्व चाहिँ छगू जल कलशय् त्रिशक्ति देवीया रूपय् र संयुक्त स्वरूपया रूपय् साधना यानातःम्ह छम्ह चाहिँ शिवशक्ति स्वरूपी अर्धनारीश्वरी माहेश्वरी नं खः। दँय्‌दसं हुइकेगु थुगु जलप्याखं वा हरिसिद्धि भवानीया प्याखं। अले थुगुसी 12 दँय् छकः मू प्याकेगु धकाः गुगु न्हूदा याकेगु खः, उकिया विषयलय् वय्‌कःपिंलिसे खँल्हाबल्हा यानागु हे जुल। अथे हे थुगु प्याखंस विभिन्न देवगणपिं दइ, अले देवगण मध्येया छम्ह देवलिसे नं झीसं खँल्हाबल्हा यानागु जुल। हजुर, जि नाप दी थन बाबुकाजी महर्जन दाइ। अले थ्व गु पर्व खः वा गु प्याखं खः, थुकिया सम्पूर्ण छगू कन्ट्रोल यायेगु नं वय्‌कलं यानादीगु जुल। वय्‌कःलिसे छगू खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा दाइ। ज्वजलपा। दाइ, दकलय् न्हापां थ्व गु हरिसिद्धि भवानीया आः थ्व मू प्याकेगु ज्याझ्वः धइगु कथं हे जुयाच्वन। मू प्याकेगु ज्याझ्वः धाइबलय् चाहिँ गु कथं खः दाइ? थ्व 12 वर्ष छकः जेठ जानाः मू प्याके धकाः प्याखं दय्‌के का। छिं त व अनं क्वमा काय्‌कं मेथाय् प्याखं हुइके मज्यू का। प्याखं हुइकेबलय् गुलि नं माःगु आजा पुजा फुक्कं गुछिं थ्व जेठं चले याइगु का। आः थौं जेठ चले यानाः थौं प्रसाद गन धकाः जेठं भ्वय् नकाच्वंगु दु का। प्याखं ज्या जक छु जुइ धाःसा प्याखं हुइकी हाय्‌की फुक्क झी परम्परा यानातःगु क्षिति पुरा हे चले याना का। चले यानाः म्हिगः समापन जुल। आः थौं प्रसाद चले याः वनीगु का। वराय् झीसं प्रसाद कन्हय् भित्र प्रसाद बीगु, अनित ला नं छ्वये धुन, दक्क छ्वयाः थौं जेठसित भोजन याकी का। भोजन याकीबलय् आः लगभग 1500 हजार, झी 1500 जवान दु का। 1500 त झीसं भ्वय् नकाच्वनागु दु का। उकिपाखें गुछि यः, 800 जवान गुछि यः, भचा हनेबहः जिमिथाय् भरारमि धकाः दः, थ्व जेठं ल्ययातःगु दु का। गुन्हु तक चाहिँ प्याखं क्यनेगु खः, थ्व छन्हु जक खः? चच्छि न्हिच्छि का। सुथं नं जिपिं सुथय् बहनी चाःहिउ वयाः 4 बजे न्हासें सुरु जुइ का। दाइ देवगण मध्ये छम्ह खः, अले दाइपति भूमिका, अले ग्वम्ह दु, देवगणय् चाहिँ ग्वम्ह दु? 25म्ह। 25म्हस्यां ग्वाहालि यानाः ज्या याइ का। गुलिं प्याखं हुइ, दक्वस्यां प्याखं हुइ वयाः ज्या चले याइ का। दक्वस्यां मझी मझी भाला बियातःगु दु, ज्या चले जू का। अले उकी मध्ये छिउपति चाहिँ भूमिका छिउपति? जिगु पाखें जि ताः थायेगु, ताः थानाः चका बीगु थ्व जिं ज्या यायेमाः का छिं। धाइला आः मू प्याकेगु ज्याझ्वः सिधये धुंकूगु जुल। आः वइगु फागु पुन्हि खुन्हु झीसं चाहिँ, आः वइगु यःमरि पुन्हि खुन्हु, यःमरि पुन्हि खुन्हु झीसं चाहिँ जलद्यःया थ्व जात्रा, थ्व पर्व स्वये खनी। पर्व चले जुइगु का, उखुन्हु पर्व झीसं चले यायेगु का छिं। सुभाय् का दाइ। सुभाय्। फोकस यति नगइरहेको। आजकल फेरि भगवान भएर पूजा होला हरिसिद्धि वा जलद्यःया प्याखं ला झीसं दँय्‌दसं स्वये खनीगु हे जुल। थुगुसी 12 दँय् छकः मू प्याकेगु धकाः न्हूदा जूगु ला झीत थुकिया विषयलय् जानकारी बी हे धुनागु जुल। अनंलिपा आः न्हूदा जूगु कथं छगू जलदेय्‌या सम्पूर्ण जनतापिन्सं, जलदेय्‌वासीपिन्सं धकाः धाये, छगू द्यःयात आः न्हूदा जुइ धुंकल धइगु कथंयापट्टि छगू स्वागत याःगु कथं धकाः धाये वा छगू चिपं तीगु कथं धकाः धाये, थ्व छगू पुजा दँय्‌दसं नं जुयाच्वंगु खःसा थ्व 12 दँय् छकः नं थ्वगु पुजा खः, व नं पुजा जूगु जुल। अले व पुजा सम्पूर्ण जलदेय्‌वासीपिन्सं बी धुंकाः उकिया प्रसाद नं सम्पूर्ण जलदेय्‌वासीपिं मुनाः थुगु प्रसाद ग्रहण याइगु जुल। थुसी चाहिँ 12 वर्ष छकः गु कलेबर हिलेगु व धइगु वा झीसं मू प्याकेगु धकाः नं धाइगु खः। व धइगु चाहिँ सम्पूर्ण गुलि नं वसः लगायतया गु सामान वस्तुत खः। व चाहिँ झीसं हिलेगु कथंयापति थुसी 12 वर्षय् चाहिँ प्याखं जूगु जुल। म्हिगः शुक्रबार खुन्हु थुकिया प्याखं जूगु जुल। अले अकिया प्रसाद चाहिँ थ्व नकूगु जुल खः। हजुर। खः। थ्व चाहिँ खास यानाः थ्व 12 वर्षया थ्व गु चाहिँ कलेबर हिकेगु जुल अथवा देवगणतय्त चाहिँ हानं पूर्ण रूपय् दीक्षित याःगु जुल अथवा न्हूपिं भर्ना यानाः इमित नं प्याखं जक स्यने मखु, अरू वैदिक व तान्त्रिक ढंगं नं इमित दीक्षित याःगु यानाः चाहिँ गु पूजा विधि सम्पूर्ण जल फुक्क शोधन यानाः, जल शोधन याःगु, तान्त्रिक विधि विधान इमित नं दीक्षित याःगु, थ्व फुक्क यानाः चाहिँ इमित प्याखं स्यनेगु नं थ्व हे इलय् जुइपति। थ्व ले थौं गु भ्वय् नयेगु, थ्व देश भ्वय् खः। व हे म्हिगःया प्रसाद व थ्व थन च्वंपिं जनता सकसित नं ग्रहण याकेगु। अले झी थन दुनेयातय्सं नं ल्हाना यायेगु। अले उके थुसी चाहिँ छु जुल धाःसा दुनेया जनतातय्के निरक निरक थेगु छेँखां भुतु, भुतु नं धायेमाल का, भुतु भिक्षा। आः छखा छेँय् नं ब्यागः च्वनाच्वन धाःसा स्वम्ह जुइसा स्वम्ह हे जुल, मखु ला। उकथं निरक निरक थेगु, तर मेगु मचाःगु फुक्कं चाहिँ वडातय्सं ब्यवहार यायेगु। निगू वडां नं ब्यवहार यायेगु, 28-29 ब्यवहार यायेगु धइगु किसिमय् व तुंगय् जूगु अनुसार थौं देश भ्वय् जुयाच्वंगु। प्रसाद ग्रहण यायेगु झ्वलय् आर्थिक खँ ला थुकी स्वापू द हे दइ, छाय्धाःसा गु भ्वय् नके माःगु खः, गु प्रसाद सकसितं इनाबी माःगु खः, थुकी छगू कथंया आर्थिक खर्च ला जुइगु जुइ हे जुल। अले व खर्च जलदेया देशवासीपिन्सं नं थुगु खर्चयात बेहोरे यानादिलसा लिसलिसें गु स्थानीय सरकार कथं गु वडापाखें नं थुकिया खर्चयात बेहोरे याःगु जुल। थुकिया खर्च स्थानीय बासिन्दा, अनं चाहिँ वडां नं चाहिँ बेहोरे यानाब्यूपति जुल। मगाः मचाः वडां बेहोरे यानाब्यूपति जुल। अले थुके ज्या यायेगु लागि चाहिँ थौं गुलि नं सहभागी जुयाच्वंपिं थ्व गुथिगणपिं, अनं चाहिँ हरसिद्धिया अग्रजपिं, अनं चाहिँ थ्व गांयात चाहिँ सुथां लाक न्ह्याकेमाः, थ्व पर्वयात सुथां लाक न्ह्याकेमाः धकाः चाहिँ वयाच्वंपिं सकल दाजुकिजापिन्सं अनं चाहिँ वडां चाहिँ न्ह्याकाच्वनागु जुल। खला, थुया न्ह्यःने 12 वर्ष जुबलय् उलि जिमिसं चाहिँ थथे यायेमाः धइगु खँत चाहिँ जिमिसं मस्यू। तर आः थुगु चाहिँ 12 वर्ष जिमि थः वडा अध्यक्ष जुयाः वइगु टाइमय् अवस्था। आः थुके चाहिँ विभिन्न प्रकारया चाहिँ अन ज्या यायेमाःपति खँत। अन यो चाहिँ खँत यक्व हे धाःवल। व चाहिँ वबलय् जिमित चाहिँ एकदम थाकु। वबलय् जनता दक्वसिया लागि चाहिँ सहयोग, जनतां नं सहयोग ब्यूगु कारणं यानाः, दक्व जनता मिले जूगु कारणं यानाः, थौं चाहिँ सहज रूपं चाहिँ प्रसाद ग्रहण यायेगु लागि नं चाहिँ एकदम व्यवस्थित रूपं चाहिँ अथे जूगु दु। जलदेय् वा हरिसिद्धिया बासिन्दा जक मखु, झी सम्पूर्ण श्रद्धालु भक्तजन, सम्पूर्ण मानवया हे सम्माननीय व आस्था वसपोल हरिसिद्धि भवानी वा जलदेवता। अले वसपोलया नाप सम्बन्धितगु प्याखं खः, जलप्याखं खः, व झीसं दँय्‌दसं स्वया वयाच्वनागु हे जुल। थुगुसी 12 दँय् छकः गुकथंया मू प्याकेगु वा छगू न्हूधाः यायेगु कथंयागु ज्याझ्वः थौं झीसं स्वयागु हे जुल। अले थुगु ज्याझ्वः सम्पन्न यायेया निंतिं स्थानीयगु सरकारगु वडापाखें ग्वाहालि यानादिल, व सराहनीय ला जु हे जुल। लिसलिसें जलदेय्‌या बासिन्दापिं थःपिन्सं हे गुकथंया थ्व श्रद्धा प्वंकादिल। थुगु ज्या सम्पन्न याये निंतिं वय्‌कःपिनिगु आस्था, वय्‌कःपिनिगु योगदान वय्‌कःपिन्सं गु बियादिल, व मनंनिसें हे छगू नतमस्तक जुयाः धन्यवाद व वय्‌कःपिन्त यक्व यक्व सुभाय् बी माःगु थ्व छगू खँ ला खः हे खत। वय्‌कःपिन्त सुभाय् ब्यूसे दकलय् अन्तिमय् जि अनुप शाक्यं नं उजं फ्वनाच्वना। जलद्यःया गु प्याखं हुइकीगु खः, उगु प्याखं नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वःपाखें छितः क्यनेगु हे जुइ। लगायत थीथी विषयवस्तुयात ज्वनाः हाकनं नं ज्याझ्वः हसना ज्वनाः वयेगु हे जुइ। थौंयात बाय्, सुभाय्।